हनेबहःपिं सकल थ्व इतुंबालय् मुनादीपिं छिकपिन्त ज्याझ्वलय् दकलय् न्हापां लसकुस। तर इतुंबालय् थथे मुनागु छाय्? छाय् ले धायेबलय् झी द्यनागु मदु, झी पहिचानया आन्दोलन लिसिनागु मदु, झी नेवाः हकया आन्दोलनय् निरन्तर न्ह्यानाच्वनागु दु। थुकिया प्रतीक रूपं झी थन मुनाच्वनागु। थ्व चिज क्यनेगु लागि नं थाय् इतुंबालय् ल्ह्यू खः। गुलि मुनी चिन्ताया खँ मखु। झीसं ज्वनागु बिचाः, झीसं न्ह्याकागु पलाः ठीक खः कि मखु? झीसं न्ह्याकागु पलाः ठीक खः, झीसं ज्वनागु पलाः ठीक खः। व छु ले धायेबलय् गुबलय् तक पहिचान सहितया संघीयता प्राप्त जुइ मखु, उबलय् तक नेवाःतय् आन्दोलन जारी जुइ, आदिवासीतय् आन्दोलन जारी जुइ। थ्व चिज धायेगु लागि थन मुनागु खः। मेगु, थौं सभा मखु, धात्थें धायेगु सभा मखु। मेगु, थौं धात्थें धायेगु फुक्क नेवाःतय्त आह्वान यानाः इतुंबालय् झासँ धकाः कुर्कूगु न्हि नं मखु। खःसा छु ले धायेबलय् नेवाः आन्दोलनय् आबद्धपिं, क्रियाशीलपिं, थःगु पसः दुसां पसः त्वःता, थःगु स्कुल दुसां स्कुल त्वःता, थःगु अफिस दुसां अफिस त्वःता, गु प्रतिबद्ध जुयाः लगे च्वंपिं कि फुक्क चिजत त्याग यानाः क्रियाशील जुयाच्वंपिं। व हे क्रियाशील पासापिन्सं मेपिं अर्थात् न्हू पुस्ता धयादिसँ वा सक्रियता मरुपिन्त सक्रिय याइपिं धयादिसँ, अय्‌पिं पासापिनि मुने धकाः झी मुनागु खः। अय्‌जूगुलिं जिं ताःहाकः खँ तये मखु, तर प्रमुख खँ 2 गते संघीय गठबन्धनं सिंहदरबार घेराउ तयातःगु। उखुन्हु तःसेवालं नं जूगु खः, अन नं तयातःगु। व ज्याझ्वः धकाः धयागु आदिवासी जनजाति हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरं नेतृत्व यानाच्वंगु राष्ट्रिय आदिवासी जनजाति आन्दोलन छगू घटक। व संघीय गठबन्धन धकाः धयागु दलित। व संघीय गठबन्धन धकाः धयागु पहिचान सहितया संघीयताया पक्षय् दुगु राजनीतिक दल। व संघीय गठबन्धन धकाः धयागु उत्पीडित जनताया उकथं दय्‌कातःगु घटकं सिंहदरबार घेराउ ज्या याइबलय् नेवाःत गन धकाः मन्यनाः थौंया इतुंबाःया मुँज्या थ्व नं खः। राईत वयेत्यंगु दु, सेंत वयेत्यंगु दु, तामाङत वयेत्यंगु दु, गुरुङत वयेत्यंगु दु, मधेसीत वयेत्यंगु दु, मगरात वयेत्यंगु दु। तर थ्व हे आदिभूमिइ च्वंपिं नेवाःत गन दु धकाः धायेबलय् जिपिं थन दु, जिपिं छिकपिं नाप दु, थ्व आन्दोलन न्ह्याःगु दु मदु, छिकपिं लिलियु दु धकाः साथ बीगु लागि जिं स्वयेबलय् चाहिँ थौंया मुँज्या थें च्वं। अय्‌जूगुलिं जिं उखुन्हु नं धया, थुकिया तयारी गपाय्‌धुं जुल। जेष्ठ 2 गते न्हि ठीक जू कि मजू, थ्व आन्दोलन याये ई खः कि मखु, थ्व नाप मखु आः। छगू हे चिज खः। 2 गते सिंहदरबार घेराउ याइगु टाइमय् थन च्वंपिं नेवाःत नं दनाः व घेराउ कार्यक्रमय् साथ बी, विषय थुलि हे जक खः। उया लिपा आन्दोलन विकसित जुइ, उया लिपा आन्दोलन थःगु ढंगं न्ह्याइ, उया लिपा अले छु छु चाहिँ विषयलय् छलफल यायेमाली, गय् गय् यायेमाली, गथे गथे यायेमाली, व लिपाया विषय खः। आःया विषय थौं 29, कन्हय् 30, कंस 31, उयां बाद निन्हु लिपा सिंहदरबार घेराउ। अय्‌जूगुलिं जिं विनम्र आग्रह व इनाप छिकपिन्त छु याना धायेबलय् झीगु हे थौंया उपस्थिति छु ले धायेबलय् चाहिँ जिं स्वयेबलय् 2 गते सिंहदरबार घेराउ 9 बजे खःसा 8 बजे जा न्ह्याः झी पिहां वये। झी जक मखु, मेपिं मनूतय्‌त अर्थात् नेवाः आन्दोलनय् दुपिं सकसितं सुचं बी, खबर याये। छगू हे थासय् गोलबन्द जुयाः 100 जुइमा, 200 जुइमा, 500 जुइमा, न्ह्यागु जुइमा, तर जिपिं दु। जिपिं आन्दोलनया प्रतीक वयाच्वनागु दु धकाः झीसं क्यने। जिं स्वयेबलय् थौंया भेला, थौं मुनागुया आजु थ्व हे खः थें च्वं। 2 गते झी सकलें नापलाये तयारी छिकपिन्सं यानादी, उलि हे भलसा कासें बिदा जुइसु।